हाँ रोरा कहे नी म्यूचुअल फंड में तो ओमे आदमी पैसा लगाई तो केंगो विश्वास करी, ओकर सरकार मतलब देख रेख करे ले हैं। हाँ जैसे माने देखो माने कमेटी बा चाहे प्राइवेट कंपनी बारी सन, जैसे चिट फंड आ जाली सन बहुत सारा कहेली सन कि इतना पैसा लगाओ तो इतना मिल जाए। लेकिन म्यूचुअल फंड में जब भी सरकार प्रचार करेले तो ई कहेले कि एमे मार्केट के बाजार के जोखिम के अधीन बा। ऐसे अधीन बा कि ई पैसा जौन म्यूचुअल फंड कंपनी लगावेले उ लगावेले शेयर बाजार में। अच्छा। जैसे कंपनी के शेयर बाजार होला हाँ। तो बहुत सारा कंपनी लिस्ट रहेली सन, हाँ। तो ओकरा के माने शेयर बाजार में जौन पैसा लगावेले म्यूचुअल फंड के पैसा इकट्ठा करके हाँ। वो कंपनी के सेबी रेगुलेट करेले। अच्छा। ओकरो सेबी यहाँ रजिस्टर होके के चाही, वो सरकार के संस्था हो। तो सेबी माने सिक्योरिटी प्रतिभूति माने जौन भी माने पैसा के लेन देन होला शेयर के माध्यम से अच्छा। वो के उ माने रेगुलेट करेले, ओकरा के देख रेख करेले। ओकर गार्जियन है माने एक तरह से, जैसे बैंक के गार्जियन है रिजर्व बैंक, तो रिजर्व बैंक ओकरा के गाइडलाइन के तहत चलावेला, बैंक के लाइसेंस देवेला चाहे कुछ भी करेला। हाँ। माने बैंकिंग के जितना काम होई वो रिजर्व बैंक ओकरा के देखेला। अच्छा। ठीक बा। वैसा ही जितना शेयर बाजार के कारोबार होई वो में सेबी देखेला, ओकरा के सेबी रेगुलेट करेला। माने रेगुलेट का माने मतलब है कि गार्जियन के तरह ओकरा के देखेला। कौनो बाजार में काम होई चाहे ओकर नियम बनावल भइल चाहे कुछ भइल, तो माने शेयर खरीदे वाला खातिर भी आ शेयर बेचे वाला खातिर भी उ माने सेबी के मंजूरी के बिना कुछ नहीं के कर सकत। अच्छा। अच्छा, रहल बात डूबे के, तो माने बाजार जब नीचे जाला तो माने म्यूचुअल फंड भी नीचे जाला। अच्छा। ओकर मुनाफा में कमी आवेला। जैसे बाजार ऊपर जाई तो बाजार में मुनाफा माने हाई पर चली। बाजार जैसे सब कंपनी में खरीदारी ज्यादा जोर शोर से बा तो उहो जितना पैसा लागल हुई कंपनी के, अच्छा, कंपनी जितना शेयर में लगैले हुई वो शेयर माने अच्छा चलता, मुनाफा में चलता। तो तहार म्यूचुअल फंड भी मुनाफा में चली। अच्छा। तो अब देखो एमे बुर्बको आदमी माने बिना पढ़ल लिखल आदमी भी अब पैसा तो दे देलक। अब पैसा दे देलक तो माने जैसे खाता बा तहार, तो खाता बा तो 500 रुपया में म्यूचुअल फंड माने खुल सकता। जैसे सरकारी कंपनी में लेबू तो एगो SBI बा, स्टेट बैंक ऑफ इंडिया, उ तो पूरा देश में बा। आ केनारा बैंक बा, केनारा बैंक के भी आपन माने म्यूचुअल फंड बा। अच्छा। हाँ उ सब में सब सेगमेंट में बा। जैसे स्मॉल कैप फंड होला नु तो माने छोटा कंपनी में लगावेला, माने 100 करोड़ 50 करोड़ 60 करोड़ 200 करोड़ 300 करोड़ 1000 करोड़ तक के स्मॉल कैप कहल जाला। ठीक बा। जैसे कहला सोच कर समझ कर निवेश कर, तो माने सोचे के बाद समझे के बाद ओकरा बाद माने फंड चुने के बाद कि कौना में लगाई, माने लार्ज कैप में लगाई कि स्मॉल कैप में लगाई कि मिड कैप में लगाई और कंपनी कौन अच्छा बा।